हरामजादी, खून पी के गेर राख्या सै। भुक्खड़ नंगड़ घर की एक तो, किमे ल्याई न ल्यूई। अर काम में भी स्वाद कोनी, झाड़ू काढ़ेगी तो कूड़ा छोड़ देगी, पोछा मारेगी तो रेत का करकराट आई जा सै, कासण मांजेगी, साबण लागी छोड़ देगी। क्यों, क्यां का लखण कोनी दिया के? माँ, के गलती कर राखी है मैंने इसी? गलती भी कोनी करदी के तू? गलती भी कोनी करदी, हैं? और के करेगी तू? सर पर बैठ जा, मंडासी मार लूं। माँ, सारा काम करण तो लाग रही हूँ, फिर क्यों मारण लाग रहे हो आप मेरे? के काम करे सै, हैं? रोटी तेरे हाथ की मन्नै नी भावै, हैं? शकल की ना, सूरत की ना किमे, हैं? रसोई में खड़ी कर दे तो छड़ांग मारै सै। के करूं तेरा? तेरे बाप के कती फूट गए थे के? दे दिया था तिस धक्का, हैं? माँ। कम तै कम उन्नै नू तो फूक देंदी मुंह माथा, किमे दिया भी करै। जब थमनै मैं पसंद ना थी, फिर क्यां तै ब्याह के ल्याए इस घर में? कोन्या थी पसंद, ना मेरे छोरे कै पसंद है। वो तेरा बाप सै ना, वो दारू पी के गळ में घाल गया। माँ, जब उसे टाइम थम नाट जाती, तो कम से कम आज मन्नै दुख तो ना होता। हाँ, ए तन्नै दुख सै, दुख तो हमनै सै। अर तू आगी काली माई। माँ, कम से कम बोल तो ढंग तै लिया करो। अरे मैं थारे मुंह तै बेटी सुणन नै तरसूं सूं। जिस दिन से इस घर में आई हूँ ना मैं, उस दिन तै बस एक ही आस लगा रखी थी मैंने कि आप कन मन्नै माँ वाला प्यार मिलेगा, पर माँ का प्यार तो बहुत दूर की बात सै। आप तो कदे सीधे मुंह मेरे तै बात तक कोनी करो। इसा के कसूर कर राख्या है माँ मैंने? कम तै कम मेरी गलती तो बता दे मन्नै। हरामजादी, बेशरम, डंकणी, डाकण, तन्नै के गलती बता दूं, हैं? तेरी गलती ए गलती सै। अच्छा काम करे कौन सा सै घर में? अक यो तो बढ़िया काम करे सै, तेरे पां फेरे नै आवै सै। माँ, आज तक तो इसी कोई गलती करी कोना जिसकी मन्नै सजा मिलनी चाहिए। और जब फेर भी आपनै नू लाग्या है कि सारी गलती मेरी है, तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ माँ। घणी सूधी ना बणे। अच्छा, अर ये सै ना बबोंडरे, ये टेसुए मेरे आगै ना बहाया कर, सवेरे बखत तै उठ्या कर 4 बजे। अच्छा। माँ, चाहे मैं 4 बजे उठूं अर चाहे 5 बजे उठूं, काम तो सारा मैं ही करूँ हूँ। और तेरा बाप करेगा? नौकर लिया और तेरा बाप कहता है, वो कर ले रहा है। ना माँ, काम तो मैं अपना आप कर लूंगी, बस तुम ढंग तै बात कर लिया करो मेरे तै। मेरे तै या उम्मीद ना राखिए अक मैं तन्नै प्यार तै बोलूंगी। माँ, मेरे भी दिल है, पत्थर कोनी मैं, मेरे भी दर्द होवे है। अर कम तै कम नू तो सोचो, थारे भी बेटी है, अर जो उसकी गेल ये सब होण लग जा। अच्छा, तो मेरी बेटियां तक भी पहुंच गई, तो के चाहो सै अक मेरी बेटियां नै दुख होवे, हैं? माँ, मैं नू चोंच नै बंद राखे, ना मुक्का मार दूंगी। माँ, मैं नू ना कहना चाहवे थी, पर के करूं, तुम मजबूर करते हो मन्नै ये सब बोलण पे। फालतू नहीं। अच्छा, रे हिसाब तै लिमिट में रह ले, घणी बोलण की जरूरत ना सै। ठा ल्या झाड़ू। ल्याऊं। अर सारा घर में सुथरा सा पोछा मार लिए। अर जब माखी एक भी बैठ गई ना घर में, तो तेरा हाल देख लिए के बना दूंगी। ठीक सै। अर रसोई में ना बड़िए, रोटी आप बना लेगी वा। सुरतीनाथ बता रे मेरे चेले, मन्नै कौन सतावै सै? फिरै सै गर्द धूणी पै, मन्नै नजर आवै सै। फिरै सै गर्द धूणी पै, नजर मन्नै आवै सै। बाबू। राहुल। यार, रागनी तो पाछा कह ली। अरे, रागनी कोनी बेटा, भजन सै यो। मैं नू कहूँ हूँ, क्यों खसमाना करवा राख्या है? क्यां का खसमाना? क्यां का, तन्नै क्यां का बेरा ए कोनी। घर की दिख जाएगी बाबू, बाहर की ना दिखे। तन्नै नू बेरा है, सतीश की बहू के गैली रोला करवा दिया सतीश का। सतीश की गैली रोला करवा दिया, फिर मन्नै कड़ै करवा दिया? मेरी माँ नै करवा दिया। उन्नै डांट कोनी सकता के? वा के लेण चली गई भाई, खामखां की। ये मन्नै के बेरा के उड़ै डोके लेण गई सै। भाई करड़े काम सै यार। अरे घर में तो कोई सुण लेगा इसकी, और बाहर तो भाई मुंह फोड़दे देर कोनी लगेगी। आपका तो बेरा हो गया मुंह। और भाई, करड़े काम सै भाई म्हारा और फुट्टा का गेली। हाँ, तन्नै नू तो बेरा सै, वे ना सुणै किसे की भी। तो भाईया, मैं कहूंगा उसनै। कह ली, फिर तेरी मान जाएगी? ना मान, नहीं तो जी मुंह फुड़वा, बस मान जाएगी तो किसे बर तो अगले मना देंगे। ले किते तो नी चलाई डट जा, लेकिन ना किते भी कोई मतलब नहीं, अगले उरे सही सै अक ना सै। ना, कम तै कम भाई थोड़ा टेम बचा सै तो मंदिर में चली जा उड़ै। हाँ, मंदिर में चली जा, मंदिर में इसे इसे आदमी की जरूरत सै के, हैं? पर म्हारा तो घर में सै, हम तन्नै तो भुगतणी पड़ रही सै। चुगली, चाटी, दखड़ा, फगड़ा। जो मंदिर का पुजारी सै ना, मेरी मानो तो भीतर भी कोनी बड़न देंदा। तो भाई उन्नै बेरा सै, एक गाड़ी जबान ले रही सै या। नो, और म्हारा मंदिर नै और बदनाम कर देगी, बाला सै, और ये उरे चुगली चाटी आले काम। वो भगवान कृष्ण के गाओगे, राधा के, किस किस के गाओगे भजन। या अपने इन मनुख की ना फलाणे ही बहू चीज है, उनका फलाणा बढ़ गया, उनका धकड़ी बढ़गी। खुद की तेरहवीं बात पाओगी। और मतलब जो टप्पा सुणाण का होगा ना, वो सुणा कौन सुणा है, खुद का टप्पा सुणाओगी। भाई, आजकल टेम कोन्या किसे घर ना जाण का लिया मतलब, और ना किसे के घर पड़वाणे चाहिए, समझदारी तै काम लेणा चाहिए। इब कम तै कम 60-70 साल की हो रही है, ये भी ना लठाऊंगा तो भूंडा लागूंगा, गाळ दूंगा फिर को देखूंगा। लठाण का टाइम पे कोनी ठा बाबू, इब के लठावै तू। ठीक सै, फिर कह दें हम तो, फिर हमें भूंडे लागां इतने। फिर घणा रोळा तो नहीं माच गया उनका? घणा के, वो नू लगा ले बस, सही है काम को रहा था, कसी ठा राखी थी। अच्छा रे, इसी के कह आई यार? मन्नै के बेरा, तू कह दी होगी कि तेरा आदमी तो उसके गेली बतलावै था। है, अर वा उसकी लुगाई शक करे सै। ओ तेरा भला हो जा। अरे, इस ढाल की बात के कहा करे? तो मेरी माने तो वाए बात है, किसे का खुंड बजवाणा। लुगाई सब की बांट दे, अपणा खसम ना बांट्या करे। और किसे झूठे लालच नहीं लगा करे किसे के। उसनै तो मजे आ रहे हैं कति, ठीक सै। जब ती किसे नै किसे का नहीं, वो खुसड़ा बजवा लेगी, नहीं इतना की रोटी भावै सै उसनै। और हमनै तो भी वो अगला ही साया लग गया भाई, वो तेरी माँ की बात मान गया, अपणा लुगाई पर कसी ठा ली, छानबीन करनी चाहिए। वा मान गई, सतीश बेचारा बोले भी किसे तै। तो उस घोड़ी नै भी सोचणा चाहिए, या लपना सै या सांपां की माँ सै या। इतना कोई वो कोनी करया करे। ठीक सै, ले तेरे बारे में बता देगी मेरी माँ, हैं? म्हारे बारे में बता देगी फिर। अरे। इसनै तो खेत में ले जा सवेरे 6 बजे और सांझ नै छोड़ 8-7 बजे। काम करवाओ ना रा, ले तो खाण नै देओ नहीं। बाबू तेरे तो बता दी सै, ठीक सै, के तो डट ली, हैं, आराम की मैं कहन दे, अच्छे भी ना लागांगे। अक नू कह दे, छोरे सहमी बोल रहे सैं। कहूंगा भाई, बता दी तेरे ते। एक गिलास पाणी पहुंचाइए भाई, तीस लाग रही सै, मालिक करम होगी। बूढ़ी सांड हो रही सै, नू कोनी अपणे कम तै कम भाई, ढंग तै ही चाल रहा, ढंग तै। खप्पर भरणी नै खून पी लिया, न्यू भी कोनी लिकड़ जा, इतनी नकटी हो रही सै, बेशरम, जड़ गाड़ी बैठी सै। हाँ, क्यूकर मुंह लटका रख्या सै? टिकड़े खा लिए के ना? टिकड़े तो खा लिए माँ, फिर मेरे तो नू समझ में कोनी आंदा, तक कुइयां भी देख लियो तने। भोग दी पावै है, कदे उसनै गाल बकणा, कदे मेरे बाबू नै गाल बकणा, कदे मन्नै, कदे छोटणे नै। हाँ रे, भोग दी पाऊं सूं, कौन भोक्या करे? अरे, बोलण के लाग रहा, शर्म आ सै? अपणी माँ नै नू बोल्या करे, के लाग रही सै। तो माँ, मेरे ते एक बात बता दे फिर, कोई अपणी बहू तै नू बोल्या करे के, जुकर तू बोलण लाग रही है, मर जा, रांड, खपीटर, ये बोलण के शब्द हैंगे तेरे? ठीक करया, एक गाळी और सिखा दी तनै, इसका तो बेरा ए ना था मन्नै। अर लेके के आई सै, कति नंगड़ घर की आगी, बेरा कितनी शर्म आ सै। बाहर लिकड़ा जी, फलाणा का इतना आया सै, धिकड़ा का इतना आया सै, उनका बहू नू ल्याई सै, सासू की इसी तिड़ाई सै, मैं के बताऊं? आए माँ, क्या तो कोनी ल्याई या? सारा ल्याई थी, तेरा ढूंढ भर दिया था। के ल्याई थी? बारणा के गाड़ी खड़ी नै, गाड़ी ल्यावै, मेरी किमे गंठी गलसरी ल्यावै, लुगाई हम चौड़ी होके नू दिखाऊं अर हक ले भैया मेरी बहू ल्याई सै, चौड़ी छाती करके चालूं अर के ल्या के दिया? बस माँ, इस्से वजह तै मैं ब्याह कोनी करवांदा। तेरे पै उम्मीद सै मन्नै, ब्याह कोनी करवांदा। अक किमे गाड़ी घोड़े आवैंगे, वा बुलेट बालट के सब वा आवेगी, अर मेरी भी गुट्ठी गाठी र पजेब किमे मोहन माला। अच्छा, सुरता, धर्मा अर मनफुल, उनका भी ब्याह होया था, बड़का का होया था उनका। इतना धन लेके आए थे, ना उड़ै कोनी था, गाड़ी भी लेके आए थे। उनके सासुआ की हालत तन्नै देखी है? किसी हो रही है, जबान नू हो रही है, कद्दे मर जाओ चीवे। मर जाण दे वो मरो तो, मैं ना मरूं अर ना मैं डरूं। तै कोनी डरे। बस सुरता की बहू सै, आगी समझ में? माँ, तेरे ती कितना ए समझा ल्यूं, तेरे समझ में कोनी आवे। मैं न्यू कहूँ माँ, धन माया सब कुछ कोनी होंदा, कई बारी संस्कार अर इज्जत भी होया करे है। तो वा म्हारा सारी चीज सै, इज्जत भी सै, अर म्हारा घमंड भी सै। इस बात का कि मेरे दो छोरे सै। अच्छा। आगी समझ में? अर गाम में रुक्का रोळा भी सै। इज्जत कित सै माँ? मेरी, मेरे बाबू की अर मेरे भाई ती अलावा थारी इज्जत कड़े है? अपणा अड़ोस पड़ोस में कोई भी जाके पूछ लिए, बाला तो जमा न्यू है, बाला ने तो या चीज आच्छी को लागे, बाला तो चुगलीगारी है। पड़ोसी मेरे तलाकी लागै सै, हैं? मैं दाब में बसूं सूं, अर मेरी भाभी, मेरी सौ के का जी मेरे स्याम बोलो, देख फिर। बोला कौन है? तेरे तै हर माणस डरे है। उन्हें बेरा सै बाला किस टाइप की लुगाई सै। बढ़िया लुगाई सूं मैं, आगी समझ में? अर मेरी तो बड़ाई बहुत करे सै। मेरे बाबू भी बड़ाई करा था, हैं? जिस टाइम पे ब्याह के लेके आया, न्यू कहता, "बोला, तेरी माँ के लेके आई थी?" हैं? अरे तेरी दादी न्यू कहा करती, बोले, "मेरा कंगण है और वे पैरां में पहरया करे," बोले, "वे भी कोनी लेके आई।" सब किमे लेके आई थी मैं उस टाइम पे। रा बाबू तो जानबूझ के करे सै। और रही बात, देख बेटा, तेरे तै मैं बहुत घणी उम्मीद सै। अर इसे घर में रिश्ता करूंगी तेरा, कती न्यू ठाठ बाट आली बहू ल्याऊंगी। अक भाई बस बहू आई सै, तो भाई बाला का आई सै, अर या भी दब जाएगी न्यू। अच्छा माँ, मेरी चालन है, मैं तो इस घर में इसी बहू लेके आऊं जो थामने सबक सिखावे, लेकिन मेरी चालदी कोनी। पूनम। हाँ, आ गया आप। ये सोच में डूब रही है? ना, कुछ ना। कुछ ना? किमे ना किमे तो बात हुई होगी। ना, ना, किमे बात कोनी। रोटी खा लो खातर। ना, रोटी कोनी खांदा, ये भूखे कोनी यार। बताओगी? किमे बात होगी तो बताऊंगी ना, कुछ भी बात कोना, बस घर का की याद आ रही थी। घर का काम पड़ा है, अर तू उरे सोच में बैठी है। के काम पड़ा है, सारा काम कर तो दिया। घर क्यां की याद आ रही है? फिर मिल्या तू, तेरा भाई ने बुला ले। ना, बस के करूंगी जाके, घर का काम भी तो घणा ही है, उन काम ने छोड़ के जाऊंगी, अच्छा तो कोनी लागता। इस घर के बारे में इतनी ना सोचे, ठीक है? तन्ने माँ का तो बेरा ही सै, जिसी सै, या तो कोनी जाण दे, पर मैं कहण लाग रहा हूँ, तू चली जा। हाँ, सही है, आप कह दो, काल ने फिर माँ न्यू कहेगी, किस तै बूझ के गई थी? मेरे तै पूछ के गई थी, मैं कह दूंगा अपना आप। इतनी क्या डरया करे तू? डरती कोना, बस कोई ना, छोड़ो, फिर कदे हो आवांगे। हाँ, फिर कदे हो आवांगे। कितने दिन हो गए आई ने, बताइए एक बार मेरे ती। 5 महीने हो लिए। 5 महीने हो लिए, 5 महीने उरा आई ने हो लिए, और नू देख ब्याह ने 2-2.5 साल हो गए, क्या क्या दिन बचाओ है? हाँ, तो कोई बात कोनी, पिछली बार तो 1 साल में गई थी, याद कोनी? इब्बे तो 5 महीने ही हुए। तो वाए बात कहूँ मैं, तेरा भाई की, तेरा बाबू की याद आओ, तेरी माँ की याद आओ, तो मिल आ यार, उनका ही जी करता होगा बेचारा का। जी तो बतेरा करे है, पर के करूँ? कोई ना, एड़े मन्ने माँ की कमी महसूस ही ना होने देती माँ। आपने तो बेरा है कितना प्यार करे है माँ मेरे तै, तो फिर बड़े जाए बात। माँ प्यार करे है। अरे माँ ने मैं जाणू, तन्ने बेरा है। आ चाचा उनकी सती सार की और उसकी लड़ाई करवा दी उसकी बहू की, झूठी साची लगा के ने। के बोलने लाग रहे हो आप? माँ तो इसने बेरा है प्यार क्यों हो करे? माँ क्यों झूठी साची लगाओगी? लड़ेंगे तो आप लड़ेंगे, माँ का के कसूर इसमें? अच्छा, उसकी मेर भी देख कौन लेण लाग रहा है। अरे तेरे पै इतने जुल्म करण लाग रही, अर फिर भी तू 1 सेकंड में कह देता ना, अक माँ क्यों लड़ाई करवाओगी? के जुल्म करे है? कुछ भी कोने करे। अरे जे हम गलती करांगे तो बड़ा का तो काम होवे धमकाना, जब वे ना अरे गलती करके धमका दे, वा बात मान ली, बिना गलती की भी अगर धमका वो तो बिना गलती कोई कुछ ना कहता, ठीक है? मैं काम ही ठीक ना करूँ उल्टा सीधा काम तो मारे धमकावेगी माँ। हाँ, 5 साल की छोरी सै तू, हैं, जो गलती कर देगी। यार, तो गलती है। तन्ने ज्ञान कोनी के काम का, तन्ने सारा ज्ञान सै। ठीक सै, इब थम क्यों लड़ो मेरी गैल? ठीक सै तो चल, खड़ी होकर ना काम कर ले। अर फिर मैं भिवानी जाऊंगा, किमे लेणा हो तो बता दिए। ना, किमे ना लेणा मेरे खातर तो। एक आधी बार कदे किमे कह भी दिया कर, मेरे खातर यो ल्या दियो। तो सब किमे सै तो सही, ठाड़ तै पीसे देणा जरूरी है के? ठीक सै, करी जा पालन इन बातां की। माँ, बाबू। अरे सोमबीर। खुश रह बेटा। अरे बेटा, तू तो नाटै था, मैं ब्याह ही ना करवाऊं। फिर माँ, मेरे तेरी बात समझ में आगी अर मन्नै ब्याह करवा ही लिया। फिर कम से कम घर का तो बता तो दो रे। अरे, किस नाम के पास हो, सुनो तो बता दियो। बाबू, या थारी बोड़िया। बोड़िया? हाँ, मन्नै कोर्ट में ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? इतना बड़ा हो गया के तू तेरे फैसले खुद ही करेगा? हाँ? अरे, जिब मैं ब्याह करवाऊं था, जिब के आग लाग रही थी भाई? जिब तू नाट ग्या, छोरी पसंद कोन्या। बाबू, मेरे या पसंद थी। या कित की सै अक ना सै, कड़ै का ठिकाणा सै, यू ए काम सै के? छोरे के मारण की कोई जरूरत ना सै, ढंग की सुथरी बहू ले आया, मौज कर दी छोरे नै। आंगली ना करे मेरे कान्या, बढ़िया रहेगी। तू घर का नाश करावेगी। क्यों, के नाश कर दिया, हैं? पूड़ा लाग्या ना पापड़ी, गधे सी बहू आपणी, अर फूल बरगी बहू सै। अरे सतबीर करावै था, पुलिस में लाग रही थी और भिवानी ड्यूटी थी, बता के कमी थी उसमें? उसने नाट गया, बोले वर्दी आली कोन्या ल्यूं, इब इसने ले आया। उसने सतबीर ए लिया होगा, हमने जरूरत कोन्या। यो न्यू ए ब्याह कोन करवावै था, इसने टोह राखी थी, मन्नै बेरा सै। तो फिर के जुल्म हो गया? बढ़िया सै, आपकी पसंद की लिया बेटा। की लिया आया। इसे हो रे सै पैदा, ना बाप नै पूछै, ना माँ नै पूछै। सोमबीर, तन्नै के करया भाई यो? भाई, मन्नै जो भी करया है ना, वो ठीक करया है। ठीक करया है। यो ए करेगा घर के सारे फैसले। यो और फैसले कोनी करे, इसने करणा था ना, वो फैसला कर लिया। माँ। अर कति सौरग में बास कर दिया बेटा तन्नै तो। इस पै पां दबवा लिए, जिब होगा सौरग में तेरा साधन कोन्या हो। वहां तो दबवाऊंगी। टेटुआ भींचै जिब कड़ै बड़ेगी। अच्छा। हाँ, ठिकाणा सै, अर मार के चली गई, किस कै बड़ेगी? बाबू, बाबू। क्यों सुणाण लाग रहा है गाल, रहने दे। या तो किमे कोनी करे, पर तू सारी चीज सिखा दिए, सारे बिल्ली आले दांव तै सिखा दिए। या डंकणी तो सिखाए राखी तन्नै, इसने और सिखा दिए। मैं बाबू के सिखाऊंगा माँ इनने, हैं? और तेरे बाबू नै भर राखी सै या, अक कहणा ना मानिए, बुढ़ी का छाती में हाथ गेर लिए, किमे काम ए नहीं करणा उसका तो। मन का बहम सै। हाँ, मेरे मन का बहम सै, मन्नै बेरा सै। जा तू अपना काम कर ले जाकर। इसने बणा ली सिर का ताज, ठीक सै? ताज ए सै या तो मेरी। बस। माँ, तू किसी बात में लाग गी? बेटा, इसकी तो भौंकण की आदत सै। अरे आप भौंक के रह जाएगा। चलो भीतर चलो। सुथरी ढाल ब्याह करवाऊं, राड़े टेंट लगवाऊं, राड़े वाह वाह हो जा रे। इब तेरा ब्याह करवा ले अर लगवा ले टेंट। अरे तू आगी कड़ै भागण, मेरे तो करम फूट गए थे उसे दिन। तेरे के लिए आग के सारे फेरे ले लिए थे, देर कड़ धरी थी। छड़्यां का सहारा ले ले रे। छड़्यां के सहारे। भूतणी बण के फिर भी चिपट तू। ओहो। राम राम चाचा। राम राम भाई, राम राम। के करण लाग रहा है? बाकी मैं ना मखा इब साफ करवाया था घेर, फिर इतना अड़ंगा हो गया। तो मौसम भी देख किसा हो रहा है, जेठ में सामण बरगा बणा रखा है। आज बणाया ना, इब ताईं पसीने को सूखे थे ना। तो 4 दिन पहले बरसा था, लगातार 3 दिन बारिश रही उस टाइम। हाँ, सुणा किधर गेड़ा मारे? के बताऊं, गाम का भी कति ओड़ा लिया। ओड़ा लिया, के बात है? वो कोनी खिनोड़ा टिंगर बड़ला? हाँ। वो कालिया नाग। हाँ, हाँ। वो बाहर रहा करदा। हाँ, सारी जाणू हूँ। जाणा, पहले तो नाट्या करदा, मैं ब्याह कोनी कराऊं। हाँ। अरे ब्याह करा लिया, लव मैरिज करके आ रहा है। हैं? लव मैरिज करके आ रहा है, ब्याह करा लिया। हैं, बहरा हो गया के? Love marriage? हाँ, अरे मतलब कोर्ट में। यो तो भाई दिखे है। हैं। ये आजकल राजी हो गए, इंग्लैंड भेज तो दे सै। हैं। बालकां नै, जाओ भाई, पढ़ियो। ये उठे पढ़ण गाठ जा है, ये चोचले करण बाद जा सै। और के, तो 4 दिन के चोचले हो हैं, उसमें जिंदगी खराब कर ले। हाँ। फिर घर के ब्याह करे थे, जिद के हो रहा था जी, बिल्ली छींक गई थी। के बेरा, मैं तो ठीक सूं कम तै कम, चलो रांडा सूं, रांडा रविंद्र कुहाऊं सूं, फिर न्यू सै, नाक तो ना कटवाई। अरे तेरे तो खागड़ की ढाल ठप्पा लाग रहा सै रांडे का, उनके ठप्पा लाग रहा, सुसरे ठाडम दावा अपनी हत्या करान लाग रही। तो के इलाज है बे? नाम तो पूरा गाम का खराब होण लाग रहा है। इलाज भाई किमे कोनी, लोगां की सोच हो रही सै बस, ना तो आज भी वही रिश्ते सैं, अगर कोई मान ले तो निभाओ तो। हाँ, और जो घर के रिश्ता करेंगे वो निभ भी जा है। क्यों, जो ताती सीळी आवैंगी धणी बीर के बीच में, उन ओटणियां पा जाएगा। अरे उसने भी कोई ओटणियां ना, अर मन्ने एक चीज बता नै, उसके छोटड़े का रही सै वा, वा बुढ़ड़ी भी घाट ना सै, वा टिकण दे है उसने। अरे इसी शरीफ बहू सै, अर फेर भी 24 घंटे उसके गेल्यां कुचरणी राखे सै। एक दिन भी सूखा टूक कोन्या खाण देंदी उसने। उसने करया अच्छा ठीक यो छोटले छोरे ने। दिमाग खराब हो लिया तेरा भी। छोटले नै कोनी, बड़ले नै कांड करया है यो। अरे वो दोनों एक से सै, जणू तो जोरड़े हो रहे हो, के बेरा पाटे यो छोटा सै के बड्डा सै। कमाल करे है, दिन रात का फर्क है उनका तो, रंग में फर्क सै। एक तो धोला दूध बरगा है अर एक काला नाग सै। मन्ने एक बात बता, इसने वा बहू कदे चैन ते टूक खाण दी उसने? कोनी खाण दी ना। अरे अपणे कान्या को देखती ना, मुंह में दांत कोन्या, पेट में आंत कोन्या, उसका बिचारी का कसूर के है? यो सै, एक गरीब घर की सै, फेर सेवा पाणी कितनी करे सै, मुंह में उसका जबान कोन्या, अर या डाकण उसने बसण नहीं देंदी, टिकण नहीं देंदी। बेरा सै गरीब घर की बेटी है, उस पर अत्याचार होण लाग रहा है। फेर ताई भी देख ले ना किसी है, हैं? इसकी चैणियां में तो लाकड़ी पड़ी सै अर घरां खली बणी हांडै सै। यो है तो बीमारी सै, इब इसने न्यू बेरा पाट जाए ब्याह की ढाल होया करे। इब देख, इब तो आई सै नई नई, सारा चांदणा खुलेगा यो। इसने टिकण देगी वा? किसने? वा बुढ़ड़ी टिकण देगी इसने भी? इन्ने बेटा, या अरेंज मैरिज कोन्या, या लव मैरिज सै। जिद न्यू सोच ले, अक जो छोरी भाज के ब्याह करवा रही सै, वा इसके पंजे लागण देगी के? ये बात तो सही है। देख, बस तू यो डाकी आला काम करे जा। नून की नून, नून की नून खींच दिया कर काम। बेरा कौन सा, कदे तू मेरे ते नारद कह दे, बोले इस घर तो उस घर की शिकायत कर जा, आज ते मेरे ते डाकिया कह दिया, गामरा मेरे ते रंडा कहो है, एक नाम तो धर लो मेरा। देख भाई, डाकिए का भी काम नून की नून करना, मतलब चिट्ठी। हाँ। नून ते ठाव नून पहुंचा दी। नारद जी के करया करता, मेरी सुन के तेरे ते कह दी, तेरी सुन के उस ते कह दी। अच्छा, अच्छा, न्यू तो बता। वो एक काम तेरा सै। एक काम तो कर दे, बिहार बिहार में चक्कर मारे ना, मेरा रंडा आला दाग लाग रहा है दूजा तो। रंडा आला दाग दुआ होगा। और के तो रंडा रविंद्र बता के नाम होया किमे, गाम में कहण लगे। बेटा, ये तो प्रसिद्ध हो गया, ब्याह हो गया, जिद भी तने रंडा चेतन कहेंगे। रंडा चेतन कोनी, तेरा दिमाग सच्ची जा लिया। अरे कम तो रंडा रविंद्र सै तने, फिर टाइटल लाग जाएगा ना, चेतन और जोड़न लाग जाएंगे। ठीक सै। और चाचा। हाँ। और तो देख झाड़ी है, छोटा पेड़ बग्गू बेर आली, इसने चिगड़ा के अपने घर लगा देंगे। क्यों रे, तेरे सेधा हो जाएगी और। अरे डंगर खा जाएंगे। तू संभालना हो हफ्ता में प्लाट ने। करवा दूंगा इसका, ईंटा डोली करवाऊंगा, इब मैं देखूं था एक बार करवा के साफ इसने। हाँ। और करांगे। चाचा, देखियो, नीम तो ना कटवाइए, देखियो, बर्दन लाए। अरे, इसने तो कोने कटवाऊं। हाँ। बड़े कान लाए राखे उन्होंने, मेरे ते बताए जी, के चल रहा है, के ना। चिंता ना करे, मोबाइल फोन भी घंटी जाओगी, फिर ठाओगा कोई, फिर बात आऊंगी अगले तो रहे। हाँ, मेरी तो बात उससे पहले आ ली है। ठीक सै, तो बताए। चिंता ना कर तू, लोकल मोबाइल फोन लगा ले मेरे ते। बड़े उतनी रांड ने जुल्म कर रखे। बैठ जा। कड़ गई है पूनम? हाँ माँ। हाँ माँ। तने घर में बेरा सै, मेहमान आ रही सै, दूध लिया अर मीठा मीठा हिसाब का गेरिए, कदे घणा गेर दे। मेहमान ना माँ, इस घर की बहू है या। तेरी खातर तो मेहमान ही सै। क्यों माँ, मेरी खातर मेहमान क्यों है? आज तो आई ए सै, इब तो सेवा करेगी। ठीक सै। और जाई वे। और कुछ भी बनाना है के माँ? हाँ, तन्ने कोनी बनाना ही, अपना आप बना लेगी। आज सांझ ने हलवा बनवाऊंगी मैं, नई बहू आई सै, हर रसोई की रस्म भी देनी सै। फिर माँ, ये तो मैं बना दूँ। तेरे ते कही सै ना, उतना ही काम कर ली। अच्छा बेटी, दूध ले लिए, हैं? अर सांझ सै ना, आज तन्ने करना सै रसोई आला काम। नई बहू रसोई का काम करे ना, मीठा बनाया करे, अर फिर तन्ने नेक देऊंगी मैं। कोई बात नहीं माँ, मैं बना लूंगी, पर बाबू तो मन्ने नू लगे कि मैं घणा ही नाराज है म्हारे ते। ए बेटी, हो जाएगा थोड़ा बहुत ठीक, वाए बात सै, थोड़ी बहुत बार का गुस्सा सै उसका, इसा ना सै वो मन का बुरा कोनी। अर देख तू है ना, बात करेगी, रागा के बाद बात काम करेगी ना, तो उसने पाछी लागण लाग जाएगी। मर्द माणसां का इसा ही स्वभाव होया करे सै। ठीक सै माँ, फिर तो। अर देख, जमा सुथरा ढाल रहिए बेटी, तने कहीं की कमी की नहीं होने दूंगी। किमे चीज की नू हो ना, अक मन्ने या चीज चाहिए, मन्ने बता दिए, आप ले दूंगी मैं तने। ना, ठीक सै माँ, थम रही, मन्ने की चिंता है। ए, लिया आओगी के? कोई बात नहीं माँ, लिया आओगी, ताता कर दी होगी। मैं जा सूं, बाकी सा ताता करेगी बेटी, भैंस का दूध पियोगी ना। माँ, मैं बताना भूल गई, चीनी खत्म हो रही है। फिर बड़ला डिब्बा में धरी रे? ना माँ, सारी सामड़ ली। चल, तन्ने किम्मे ना पावे। इतने ल्यावां कट्टे आवां चीनी के। ये माँ का सुभाव तो किमे घणा ए अक्कड़ लाग्या मन्ने। अर ऊं भी पूनम गेल्या तो जमा खिंची खिंची रहवे है। किमे तो बात सै, अर वा बिचारी सास भी ना पाड़ती। सही कह्या करें, बूढ़े बडेरियां में इतना ही दिमाग होवे। जीजी। हाँ? थम एड़े गर्मी में क्यों बैठी हो? थम अपना कमरा में क्यों ना गई? क्यां तै? आड़े के दिक्कत सै? मन्ने के इकल्ली ने गर्मी लागे है? दिक्कत तो कुछ भी कोनी, जब माँ ने देख लिया ना तो मन्ने दिक्कत हो जागी। पूनम, मेरे आण तै पहला वो कमरा तेरा ही था ना, अर वो बेड भी तेरा है। मेरा था जीजी, इब कोनी, इब वो आपका है। क्यों है मेरा? मैं के पाछे तै लेके आई थी? यो सब किमे तो तेरा ल्याएड़ा है, तो सामान भी तेरा होगा। हर किसी की किस्मत ना आपके जैसी ना होती जीजी, जैसी किस्मत आपकी है ना, उसी मेरी कोना। किस्मत? किस्मत ने क्यों दोष देवे? किमे तो किस्मत मालिक बनावे अर किमे खुद ने बनानी पड़े है। हर चीज है ना किस्मत के ऊपर छोड़ी ना जाया करे। पर तू बता, अब तेरे गेल इसा घर में चाल क्यों रहा है? मेरी गेल के चाल रहा है? ठीक हूँ मैं तो, बस मैं आप तै न्यू कहूँ हूँ, आप ना कोई काम कुम ना करया करो। क्यों? अगर घर की बहू तू है, तो मैं भी इस घर की बहू हूँ, काम तो बराबर करया जाओगा। फिर भी जीजी, तू नई नई आई है अर मैं पुरानी हूँ, अर जब माँ ने ये चीज देखी ना, तो अच्छा कोनी लगेगा माँ ने। क्यों ना लगेगा माँ ने अच्छा? माँ भी कदे इस घर में बहू आई थी, तो काम माँ ने भी करया होगा। अर आज माँ माँ बन रही है, तो वा खाट पे बैठी है। आपां घर की बहू हां ने, तो काम बराबर करांगे। जीजी, तू क्यों ना समझ रही मेरी बात ने? तू मन्ने नू तो बता दे, तू इतनी डरे क्यों है? मैं जिद खुद काम करण ने तैयार हूँ, तो तू इतनी क्यों मायूस हो रही है? आप तो काम करण ने तैयार हो, पर माँ। के बात है, के कहवै इसा माँ तन्ने? मैं आई ने उस दिन तै देखण लाग रही हूँ के माँ का बोलण का तरीका है और किस तरह माँ तेरे गेल बर्ताव करे। कुछ ना जीजी, माँ ने बस दहेज चाहिए जो मैं लेकर ना आई, पर माँ ले है, उसे बात का ताना मारे है मेरे पे। तू दहेज ना ले, अलमारी कोड बड़ी रही, अच्छा बेड रहा, पंखा रहा, कूलर रहा, फ्रिज रहा, किस चीज की कमी है? और मैं तो कुछ भी ना ल्याई। ये ना अगर मैं दहेज ना ल्याई, तो घर में कोई दिन पाछे तो मेरी भी वैल्यू ना रहेगी। बस इसा ही समझ ले जीजी, न्यू ही होना है तेरी गेल भी। ये नई नई आई है ना, इतना ही महाराज जी बोले है। ना, इसा ना हो, सहन करण की भी एक हद होया करे। माँ तन्ने कहंदी रही, तू बर्दाश्त करदी रही, वा अच्छी भुंडी बोलदी रही, तू नीची गुद्दी करके सुनती रही। या तेरी सबतै बड़ी कमजोरी बन गई। और जिसने तू कहे किस्मत। जीजी, किस्मत गेल ना इतनी जिद लगानी अच्छी कोना। जो चीज भगवान ने किस्मत में लिख दी ना, उसने कोई नहीं बदल सकता। क्यों नहीं बदल सकता? सब कुछ इंसान के हाथ में होवे है, और लुगाई चाहवे ना तो वा के कोनी कर सकदी। तन्ने सावित्री आला किस्सा सुण्या होगा, उसके भी भाग में के लिख राख्या था, और सावित्री अपने आली पै आई ने तो देख ले, यमराज तै भी है ना अपने पति के प्राण खींच ल्याई थी। तो लुगाई क्यों कुछ नहीं कर सकती? तेरी सबतै बड़ी कमजोरी या है कि तू शुरू दिन तै दबती रही है, नीची नाड़ करके सुनती रही है। जीजी, साची दबू हूँ मैं। क्यों दबे है? के कसूर कर रख्या है तन्ने? जिस दिन मैं बोलण लाग गई ना, इस घर में कलेश होना है, और वो मैं ना चाहती। एक बात बताऊं, उस रोज रोज के कलेश तै ना, वो कलेश एक दिन हो लेगा, और वो एक दिन कलेश होए पाछे है ना, सारा किस्सा ही मिट जाएगा। के तो उस बल और के उस बल। मन्ने ना लागे माँ कदे भी समझेगी। माँ समझेगी और ईब समझेगी, तू चिंता ना कर। ना जीजी, तू इसा कुछ ना करिए। मैं कुछ ना करूं, माँ खुद करेगी। और माँ ने खुद के लफ्जा में, और माँ ने खुद नु बेरा पड़ जाएगा कि उसने के गलती करी है। ठीक सै, तू चिंता ना कर, मैं आपे देख लूंगी। हाँ, अब जाओ, आराम कर लो। बेरा ना जीजी के दिमाग में के चाल रहा है, कदे कुछ उल्टा सीधा ना कर दे, फिर माँ मेरे ते ही सुनावेगी। सारे गोष्टे उल्टे ही भीज गए। न्यू कोनी काला मुंह वाली इन गोष्टियां ने घाल ले जाऊं। बेमाता सी धरी ए रहेगी घर में, और कोई काम नहीं उसने। बस। किसने गाल दे रहा है? वो काला थोबड़ा हिंदी हूँ सू। देखिए, न्यू कही थी, गोस्यां की हेल भर ले जिए, सूखे पड़े थे, ना लेके गई। अर इब उल्टे मींह भीज गए। सूख जाएंगे फिर। न्यू तो सै कोन तड़कै मींह बरसेगा, परसों ही बरसेगा। यो ए काम रह गया, आड़े भीजी जांगे, आड़े सूखी जांगे। कोड ढूंढ पड़्या है, कोड ना लगा दे बिटोड़ी। तू इतना क्यों भेदभाव करे सै? की समझ में आरी तेरे? क्या का? दोनों ने बराबर समझ ले। एक ने तू काख में राखे सै, एक ने तू थोबड़ा भुंडा सै, सुंडा सै, किमी किमी कहे सै। मैं किसे ने किमे ना कहंदी। कह ना ही रे। मेरे बरगी सूधी लुगाई पूरे गाम में कोनी। आगी समझ में? वो तो पड़ी दिखाए सै कि सूधी है। अर छोटी मोटी बात तो कहणी पड़ेगी, ना टोकूंगी ना तो ये अंबर में छेद कर देगी या। न्यू बता दे ना, वा गरीब घर की बेशक हो, ये दूसरी आई सै, ये अकेली आई। फिर? हाँ? ना ल्याई तो बहू तो सुथरी सै। फिर? देखण में तो अच्छी लागे सै। तो भूखे कोन्या, फिर मैं तो न्यू कहूँ कम तै कम पान सेर तो सै, ठिकाणा तो सै। इसका तो न्यू भी ना बेरा के स्थान से कितना आया है। साल दो साल में सब किमे सुधर जाया करे, आप आ जाएंगे इसके घर के भी। अर बहुत ठाडे घर की सै, कदे न कदे देखिए वाणा ठाणा होण दे, छुट्टी का ले आओगी। सोना में तोल जाएंगे तने। वो भी टेम बताओगा, जिब इतना ए धन सै तो। अर कमी कोन्या क्याहें की भी, बतावै थी मने। बोली, मेरा तो भाई भी नौकरी लाग रही है दोनों, और मेरा तो बाप सै वो भी अफसर था, रिटायर हो रहा सै, खूब बढ़िया कोठी बना राखी सै, घणे किल्ले सै। अर कदे न कदे तो बात सुधरेगी। सारे जण्या के कालस पोत के आ रही सै, ठीक सै, इसी भली और ना तो छोरा बरात लेके जा रहा, मैं भी जा रहा और रिश्तेदार भी जा रहे। हाँ, तन्ने तो सै ना, या बहू जम्मा भी अच्छी ना लागदी, जिस दिन तै घर में आई सै। इसके गैल इसे खसी पाड़ रखे, जणू तो सासू नणद पाड़या करे। बस, तन्ने पाड़ रखी सै उस पूनम गेली खामखा। अरे मन्ने कह सै, मैं तो फिर भी दोनों बराबर सै। मैं किमे ना कहंदी, अर काम की तो कहणी पड़ेगी, आगी समझ में? ढंग का काम ए ना करेगी तो टोकूं भी गी, धमकाऊं भी गी। अरे इब तो दो दो सै, वा रल मिल के कर ले। तन्ने दो रोटी मिलेगी, आराम तै खा। फिर तन्ने तो कजो तो मारने बीच में, इसमें नमक कम सै, चीनी घणी गेर दी चाह में। आज दूध ए कोन था, काली चाह कोनी पीऊं मैं। मेरी बात सुण, लुगाइयां के लपेटड़्यां में पड़न की तन्ने जरूरत ना सै, वो तो मैं आप संभाल लूंगी। पर न्यू बता, वो जागा किसा में बीमार हो रहा सै, सारा देश बेरा पाड़्या, तू को चाल की गान, तू के में प्रधानमंत्री लाग रहा सै? अरे मैं तो सरपंच भी कोन्या, गया था रोहतक, दवाई लेण जा रहा था, 1 घंटा बैठ के आ गया। न्यू बोल्या रोहतक तो लिकड़ दिया दवाई लेके ना, बोले इब और आ गया, बोले कनान और आ गया। मन्ने कितनी बाट देखूं मैं? अर वा न्यू कह थी, उसकी बहू जागा की, बोली किमे पीसा धेली की कही थी खिन्नू ताई, 20 एक हजार रुपया की, बोली कान ए कोनी मारया ने, दे दे के किते मार मजा सै, बेचारा ठीक हो गया तो दे देंगे कदे न कदे। अर वा ए बात सै, वो भी बेचारा गळ्या पड़्या सै सारा, के बेरा बचेगा कि ना बचेगा। 10,000 रुपये दे दिए थे, ये बात मैं कोन्या और किसे में लेके मैं दूं के, और तो दे दूं तन्ने बेरा, 10 तो दिया है, और देंगे तो दे देंगे, ना देंगे तो देखी जाएगी, और के करां तो। तन्नू तो बेरा ए सै, उनका देण का ब्योंत तो सही कोन्या, देण का जुगाड़ होता, और गाम में ना कोई अठन्नी दे कोनी बेचार्यां ने। अरे गरीब आदमी के 100 लाख हो जा सै, या तो मरो सै। हैं, किल्ले काले और अच्छे, भैंस भूस अच्छी और है, उसके सारे पैसे मिल जाए आदमी ने। न्यू बेरा सै, यो तो सांझ तड़कै मरण आला सै भाई, तेरे पीछे मरेगी, कौन देवे? तो इब सांझ का जाओ जिब जाया ही है। अच्छा, न्यू अच्छा कोन लागे, न्यू कह देंगे, देख सारा देश का इतना आ लिया, म्हारे तो बेरा लेण वा बतावै थी, मैं गई थी, मैं मिल के आई थी, जिब न्यू ससकण लाग रहा था। वा ए बात सै, बोली, नाम तो प्राइवेट अस्पताल का सै, रुपये तो लग गए सै, भूखे तिसाए भी पड़े रह सां बोले उड़े। अपना आदमी तो देख मरदा कोन देख्या जा, इब गरीब सै तो और किते हाथ फैलावेंगे बेचारे, किमे तो करेंगे। फिर भगवान भी सै ना, यो गरीबां की लीक घणा पड़े सै। बेरा ना। अमीर तो यो भी डर के अमीरां का तो तूड़ी की ढाल रपिये भरा सै। हाँ। चाल, थोड़ी सी चाह पीवांगे। चाह तो ठीक सै, माड़ी जबान ने ठीक राखी, मत स्याणी या कौन होते। आ जा। अच्छा कोन लागे झगड़ा तीसरे दिन। मेरी जबान में रस सा तो किसे का भी कोनी। गिलास भर ली। भर ले फिर। नुका से रस तेरी जबान में। अरे। हाँ? तू उरे क्यां तै बैठी है? मैं बस नुए बैठ गई थी। तो चाल, अपने कमरे में चालना है। के चालो अपने कमरा में? पंखा ना चल रहा, कैपेसिटर बळ गया। तो फिर वो कूलर लगा ले रे, वा बोड़िया बैठेगी उरे बेचारी। ओए ना, वा इबे काम लाग ली थी, और वो है कोन्या, राहुल बाहर ना जा रहा। तो किमे तू भी करवा दिया कर। के करूं, हाथ ए ना लगाण देंदी। बेरा कोनी के हो रहा है, मैं तो माड़ा सा नू लगा ले, क्या है, गिलास भी ठाण ने चालूं तो भी कोई ना जी, छोड़ दे, छोड़ दे बस, तू ना क्या एक हाथ लगा, बेरा नी वा डरे है, अर के रासा हो रहा है। देख, तन्ने भी कई दिन हो गए इस घर में आई। तो तन्ने भी समझना चाहिए के चाल रहा है उस बहू में। वो तो मन्ने सारा जाण भी लिया और आज अपने कानां तै सुण भी लिया और उसने सारी बात मेरे तै बता भी दी। देख, तेरे तै भी हाथ जोड़ के कहण लाग रहा, उस बहू के गेले तू भी ना पड़ जाइए। किसी बात करण लाग रहा है, तू गैल ना पड़ जी? वा म्हारी काली गोबर की है, जितने भी कह ले उस लुगाई ने, बेचारी 1% भी अपने भीतर में धर के कोन रखती। आज लग उस बहू का रिकॉर्ड है, मेरी माँ ने इतनी इतनी बात कह ली उससे, कदे उस लुगाई ने घरां फोन करके नू नहीं कही, माँ मेरे तै नू कहे मेरी सासू। स्याणा, बसाण के लक्षण हैं, जिद कोनी बोलदी, ठीक है। अर अच्छे घर के टाबर के ये संस्कार हों, पर कोई बात कोनी, तू चिंता ना कर, भतेरे दिन काट लिए इसने रो रो के, आगे ना काटण दूँ। मतलब? मतलब तो बखत बतावैगा, कोई बात कोनी इसी, पर ऊँ भी मेरा कहण का मतलब यो है कि मैं खड़ी हूँ इसके गैल, क्यों चिंता करो, ये मैं माँ ने जमा भी कोन कहण दूँ। देख, प्यार तै सब ने समझा के अर फेर घर ने चलाइए। तू चिंता ना कर। मेरे दिल में जो चल रहा है ना, कदे वाए बात तू सोचदी हो, तो इस घर में बखेड़ा खड़ा हो जाएगा। इसा किम्मे ना हो, ठीक सै, तू चिंता ना कर, होले होले सब ठीक हो जाएगा। बेरा है के दिक्कत सै यार, इस दुनिया में गरीब पैदा होना एक गुनाह है, अर वो गुनाह इस छोरी ने कर राख्या। बेरा हूँ। या गरीब तै गरीब घर की है। उस टाइम पर देख, तो जितना उस टाइम पर उसके बाप का ब्योंत था ना, उन्ने औकात तै फालतू दिया। दे रखा है। ठीक है, बेड लगा ले, कूलर, फ्रिज, सब सौदा दे राख्या उसके बाप ने, जितनी उसकी गुदड़ी ना थी। दूसरी बात, इनां आले मैं तो कुछ भी ना लेकर आ रही, मन्ने तो तू सीधा कोर्ट में तै लेकर आ रहा है, कल ने तो इनां आले मन्ने भी ना जीण देगी। देखो, इसा कुछ कोनी होगा, अर ना तू इसा कुछ करिए, बाकी मैं मेरी माँ ने समझा लूंगा। कोई बात कोनी, असल में मन्ने माँ कुछ कहती भी कोनी। ठीक है, रहगी बात पूनम की, मैं समझा दूंगी माँ ने। आगे तै ना तू देखिए, माँ के स्वभाव में बहुत बदलाव आ रहा है। हाँ, अरे एक चीज और समझा दी तने, वा काम करी जा, तू भी काम कर लिया कर। अर जब वा नाटै ना कि मैं काम कर दूंगी, तो तू नू कह्या कर, तेरे तै बड्डी सूं मैं, तेरी जिठाणी लागूं हूँ। मेरा हुक्म है, तू जाके भीतर बैठ अर मैं काम करूंगा। बांट बांट के कर लियो स्याणी। कोई ना, मैं आपे कर ल्यूं। तू एक काम कर पहला, वो कैपेसिटर लिया, क्यों राहुल भी आण ने हो रहा, बालकां ने भी सोण ने चाहिए जगह। अर चाल अपना कमरा में चाल। कोई ना, तू इतना कूलर चला ले फिर। ठीक है, कैपेसिटर लिया तू जाकर, है। हाँ, ले, आजा। पूनम। हाँ। यार, मैं उस कमरा में गया था, भाभी बैठी है और या अलमारी भी उरे जचा दी, के बात सै? आज तै आपां इसी कमरा में रहांगे। पागल है के तू? अपना कमरा तो वो है यार। था, इब कोनी। माँ ने किमे कही है के? ना, ना। आंदे साथ दे दिया होगा वो। माँ ने किमे ना कही, बस मैं ए न्यू सोचूं हूँ, उनका नया नया ब्याह होया है, तो उस कमरा में एसी भी लग रही है, और एड़े गर्मी में क्यूकर रहेंगे वे? अर तू क्यूकर रहोगी? वो मेरे रुपयां का लाग रहा है पूनम। रुपयां की कौन सी बात आ गई इसमें? आपका ही तो भाई है वो। यार, इस माँ ने तो है ना, कति दिमाग खराब कर दिया। ठीक सै, तू चिंता ना कर, इसमें भी एसी लगवा दूंगा यार। ना, मन्ने कोई जरूरत ना है एसी की। रहण दो, पंखा लाग तो रहा है इसमें, क्यों ठाड़ तै पैसे खराब करो? पूनम, तू हर बार मतलब अपने आप ने नीचा दिखाण लाग जा है, हैं? मतलब गरीब घर तै आ री है, तो इसका मतलब कुछ भी कहोगी तू, कुछ भी जुल्म सहन करेगी। के करूं? पूनम, तू ये चीज करण लाग रही है ना, उरे भीतर घा करे है ये बात, समझ गई? और जो माँ करे है मेरी गैल। न्यू करे तै किमे कोनी हो। मेरे तो कोनी समझ में आवे, मैं करूँ के, जिसतै मैं माँ के दिल में अपने लिए जगह बना पाऊँ। मैं ऐसा कोई मौका ना छोड़ूं कि मैं माँ की नजरां में ऊपर उठ पाऊँ, लेकिन माँ, चाहे मैं कुछ भी कर लूँ, मैं पूनम, माँ की अच्छी बहू बन ही ना सकती। तेरा कसूर कोनी, तू एक अच्छी बेटी भी सै, बहू भी है और एक अच्छी पत्नी भी है, पर जो थने इन चीजां के खिलाफ कर रहा है ना, बेरा के गरीबी, क्योंकि गरीब घर तै आ री ना। या बात कितनी बार बताऊं तेरे तै मैं? फिर स्याणा, इसमें मेरी के गलती? जब मैं गरीब घर में पैदा होगी, तो उसमें मेरा के कसूर? अर मेरे तो न्यू समझ में ना आंदी, भाभी के ल्याई इसा, जो उसने इतनी अच्छी लागे सै। इतना फर्क क्यों? बेरा कोनी। अरे बहू तो तू भी है, हैं? इस घर का सारा काम करण लाग रही, सारा प्लाट का काम करे, खेत में भी जावे है यार। स्याणा, काम करण की मन्नै कोई दिक्कत कोना, मैं सारा काम कर लूंगी। बस मैं तो माँ का मुंह तै बेटी सुणन नै तरसूं। जै माँ राजी राजी बोल ले। यो काम कोनी हो, बेरा मन्नै। माँ तो शायद इस जन्म में तो तेरे ते बेटी कहवै कोनी, मर जाएगी वा। ठीक है, पर मेरी बात सुन, न्यू घुट घुट के तू जीवे, मेरे बर्दाश्त कोनी। मैं तन्नै इब ना, इब और कोनी रहण दूं आड़ै। मन्नै चाहे कुछ भी करना पड़ो, तन्नै इस घर तै लेके जाऊंगा बस। पागल हो गया आप? मैं किते कोनी जाऊं माँ बाबू नै छोड़ के, इनकी सेवा कौन करेगा? कौन से माँ बाबू? हैं? माँ तन्नै किमे मानै है के? मैं पागल हूँ जो तेरे ते कहण लाग रहा हूँ? एक ना एक दिन माँ भी समझ जाएगी। किते कोनी जाऊं मैं, आड़ै रहूंगी। अच्छा। और मैं माँ की इतनी सेवा करूंगी। वो दिन कोनी आवै पूनम। वो दिन आवेगा, मैं मजबूर कर दूंगी माँ नै। माँ मेरे ते भी प्यार करेगी, मन्नै भी बहू होण का दर्जा देवेगी। लागै तन्नै विश्वास है के? सारी चीज अपनी त्यागण लाग रही है तू, हैं? कोई बात कोनी, सब ठीक हो जावै, आप गुस्सा ना करो बस। सुनो। सिंह है। हाँ। देखो ना, पाया सोई है, किमे दवाई सा के मारांगे भाई, मन्नै दिखै। सोई होगी भाई, न्यू ना मरेगा तो तन्नै तेरे घर के मार देंगे। घर के मार देंगे? हाँ। घर के क्यां तै? क्यां तै के? गाम में कोनी लिकड़ता के बाहर? भाई, मैं तो घूम फिर के बतेरा आऊं सूं भाई। हाँ, वा ठीक बात सै, लोग तेरे मुंह पे क्या ना कहेंगे, साबत गाम में तेरी थू थू हो रही है। अर किस बात की हो रही सै, न्यू तो बता दे, मन्नै तो कोई सा बुरा काम भी ना करया यार। अरे बुरा काम और इसतै बुरा के करोगे रे? छोरा सै वो लव मैरिज करके ल्या रह्या सै, वा एक मन्नै रिश्ता करा राख्या तेरे, उसनै तेरी बहू टिकण देण दी, के बात भाई, तेरी बहू तेरे काबू कोन्या के? अरे भाई, वा शुरू की चरचरी, तन्नै बेरा सै, कहूँ तो बतेरे सूं भाई मैं तो, म्हारै मत नै हाथ लगाया कर। भाई। मानना कोनी भाई, सारी उम्र काट दी जिन्नै। तन्नै न्यू बेरा सै, वा गरीब घर की सै, लेकिन तेरी इज्जत पाणी तो करे सै ना, कोई वास्ता है, कोई उलाहना सै उसका? भाई नरसिंह, तन्नै जिसा रिश्ता करवाया था ना भाई, भागवान लुगाई सै जमा, बढ़िया। फिर क्यों उसके गैल पड़ रही सै रे? फिर डाकण के लेके डोगर एक दिन टांगां छांग दे इसकी नै, जे टिकेगी। और कहूँ था मैं, मत ना छाती के पा लगाओ, घर बसा रह्या सै और सुथरा काम करे सै, टेम पर दो रोटी दे सै, और के चाहिए? फिर? बस उसनै तो भाई आप आली पोथी नहीं बाज लेगी ना, इतना स्वाद कोन्या हो। बेरा ना भाई, लीकड़े तोड़ने तोड़ने किमे न किमे। तो भाई मैं तन्नै या बताण आया था, साबत गाम में थू थू हो रही सै, तेरे मुंह पे कोई ना कहंदा, के बात होगी? भाई नरसिंह, या तो बात तू ठीक कह सै, बुरा काम होगा तो भाई बुराई फैलेगी, अच्छा होगा तो भाई अच्छाई फैलेगी गाम में तो भाई। और ये बात नै संगवा लेगा तो गाम में लिकड़न जोगा रह जाएगा, ना ही पकड़ नै टांग दे किते खुट्टी पे, क्यों इन्हें सिर पे टांगे हांडे सै। भाई न्यू चालेगा तो ये पकड़ के लत्ते तार देगा गाम। हाँ तो आप पे तार देगा जी, काम इसे हो रे। और भाई वा भी छोरा लिया किते तो तू कह, मैं तो बतेरा छो में आया रे, अर एक रिश्ता, इसे इसे रिश्ते आए बढ़िया, जिब वो छोरा रिश्ता ना करया, और पच्छे बेरा भाई कौन सी कूट में टोरिया की थी, इसका माला घाल के आ गया। हाँ तो के अच्छे काम सै ये? अरे म्हारे या बुढ़ंगड़ सै ना, उसमें भी साथ देओ भाई, बोले के हो गया कर लिया तो अच्छी बात सै। अरे मैं न्यू कहूँ था, अच्छी तो के बात सै, यो म्हारे तो ऊपर हो गया के? हम इसका हो रहे सै, यो म्हारा हो रहा सै? ना भाई, तो थम हो रहे हो उसका। भाई किमी काम में लगा ले, म्हारे तो उल्टा है वो, सब नोले लाग रही। उल्टा भाई इतना होएगा, इतना ही बुढ़ ना संगवाओगा, ठीक है? इन्हें लिया खुडे खुडे, बसा ले ढूंढ ले, क्यों बेइज्जती करांदा हांडे सै? या ल्याणी पड़ेगी भाई, बात तो सही कह सै। कम तै कम गाम में इज्जत तो रह जाएगी ना, कितने तो ना रवांगे। हाँ भाई, समझाण लाग रहा हूँ भाई, किमे ना धरया सै। अरे पराई जाई सै, जब तेरी छोरी हो, उसने उसकी सासू ने दुख रखा है दुखी, तो तू उठ लिया रे। सही कह सै। इसका तो भगवान ने एक दो लेलड़ी और देनी थी, पांच चार, जिब इसका छाती बैठ जाए ना, जिब बेरा लाग रे, छोरी की चीज हो सै। अरे डाकण सै असल में तो। गैल नहीं इनका घर नहीं भाई, बेरा कोनी भाई, तू नरसिंह न्यू कह भाई, सारी बार बड़ी रह सै। बस पूछा है ना, कौन सी हवा में रह, कोई सिखावे सै, कोई ना भाई, परमात्मा जाने। राम जाणे भाई, तेरा भी सत लिकड़ रह्या दीखै मन्नै तो। ना पहले दाव ठीक ठाक था, कदे वो ना था। यही बेरा के मेरे जो हाथ मेरी सासू के तले तो लागूंगा, इन्हें छांगण चोटी ताए मूछूंगा। अरे पहले तो मन्नै भतेरी छांगी यार, ये मैं सोचूं क्यों बुढ़ापा में हाड तोड़े। अरे वो भी मन्नै बेरा तन्नै की ढाल छांगी, क्यों झूठ बोलण लाग रह्या सै मेरे यार? खेत में पानी लगाओ थे जी, कितने मारे थे यार, बाड़िया कसोला करा था, तू भी देख है, तन्नै छुटवाई जाके तूने मारा का इसने जीत है। जीत तो छुटवाई थी, फिर घर में प्रसाद किसा क मिल्या? बता, घर में तो फिर जूत बाज गया भाई। हाँ, बस तो। नो सर। तो भाई, यो एक कहना मेरा तो, इन्हें समझा ले। और करांगे भाई। कर ले ढूंढ ना अपना काबू में। तू एक रिश्ता और करवाया दे, एक का तो तन्नै मेरा छोरा करवाया था। के बात है, तेरा भी कराए दूं? अरे मेरा कर करवा दे, वो सतबीर कोन्या के। हाँ। न्यू कह नरसिंह तेरे धोरे बैठा उठा सै भाई, कह ना दिखा, किते करवा दे तो। भाई, मन्नै तो कान पकड़ दिए, मैं नहीं कराऊं रिश्ता किसे का। ठीक है, करा राखी उनकी जय कर दी। दुकान कर रहा छोरा, बढ़िया चाल रहा उसकी, भूखा कोनी मारे। चाल ली, उसके घर में भी न्यू होई पाओगी जी, ढाल तेरे हो रही है। के सारे एक से हुआ नरसिंह है। और ऐसे बैठे नहीं, तेरी रांड उठे जाके। भाई, करड़े काम ये मेरा या सिखाओ सै, वा इसने सिखाओ सै। भाई, जहाँ तो सा मेल जोल तो इनका तगड़ा है सा भाई, के बताऊं, कौन सी सिखाओ, कौन सी नहीं, मालिक जाणै भाई। देख, तो मन्नै तो कह दी थी बालकां का भाई, नरसिंह का जिक्र तो मैं कर दूंगा भाई। और तू भी बात साची कह सै, कदी सा उलाहना होगा तो कड़ा बड़ा का तन्नै उलाहना मिला फिर। हाँ तो भाई, समझा लिए। और जै माँ अपना आली पा गया, जिस दिन माँ गया, फिर बीच में मन्नै बोलिए, मैं खच्चू देख भाभी ने, जै सांस भी काढ़ जाता कर मेरे ते कह दिए। भाई, तू बेशक की मैं कही, मैं तन्नै कहूँ कोन्या। ठीक सै। ठीक सै, इबकै बता दी, तन्नै को उलाहना नहीं आना चाहिए, नरसिंह आया था। लेण दो। ना कह के दूंगा, दाम सुथरी ढाल कह दूंगा। समझ गया ना तू? आगे तो ऐसी बात नहीं होनी चाहिए। समझ गया। हाँ, थारे घर ना आण का मन्नै कोई शौक ना सै। तो ताई, मन्नै पीले चावल ना दिए, मैं तो आच्छे लहसुन की चटनी बनाऊं था, आके मेरा दिमाग खराब कर दिया। और चटनी रोटी ये बनाओगा, रांडा रविंदर सै, किमे करना धरना तन्नै ही सै, लुगाई आले काम। हाँ, हाँ, तेरे डिंगरा तो बढ़िया सुन है। एक कबू वारी हुआ, तन्नै कौन सुहांदी, दूसरा एक लिया है, बेरा को नेपाल के लिया है, बिहार के लिया है, लव मैरिज करके, उसकी जात का बेरा न पात का बेरा न। बहू तो सै, तेरे की ढाला पप्पो पप्पो तो ना खावे। इसे बुआसे तो टाले कर देंगे, पूरे गाम में नाक कटवा दी तामी ने। हर तेरी पूरे गुआंडा में रांडा रविंदर, रांडा रविंदर, रांडा रविंदर हो रही। हाँ तो कोई ना, टैलेंट सै। देख, पहले समझा दिया था, आज फिर समझा दिया सै। आगे तै इसी शिकायत नहीं आनी चाहिए। ताई, शिकायत नहीं आओगी, ठीक सै? किसी ने कही कोनी कि तो हमारे घर बड़ा की बिना कमा की बैठ गया। अरे तेरे घर ने किसने आण का शौक सै, रांडा का कुण आके राजी सै? हाँ, हाँ, मामी रांडे सा ना, बढ़िया सा। तेरे डिंगरा तो घणे अच्छे सा। एक देख ले तेरा वो कालिया 6 फुटा, के काम करे उसने, पूरे गाम में नाक कटवा रखी है। बेरा लिया है कि तो नेपाल ने लिया है, बिहार ने लिया है, उसकी जात का बेरा न पात का बेरा न। हम तो रांडा रविंद्र ठीक सा। कम ते कम लुगाई तो दिखे सै घर में, हर तू रांडा रविंद्र, रांडा रविंद्र, गाम में तो थी, ये गुआंडा में भी होगी। अब पूरा गाम थू थू करे, उस बुआसा के करांगे हम? न्यू बता देना, अपनी चटनी रोटी खाई टाइम पास कर ले। हाँ, ये भी न्यू सोच रहा था कि लहसुन की पोथी छोल लूं, बढ़िया चटनी बना के खाऊंगा रोटी, फिर तू आके टपक गई, सारा दिमाग के कर दिया, तय कर दी। तन्नै तो चटनी, रोटी, बारी, कासण, ये काम करेगा। क्यों, रांड रूढ़ी घर में हो तो अपना आपा ही कर ले, ये लुगाई आले काम करेगा। कितने बोल बोल ले, एक दिन देखिए मेरा ब्याह होगा, पूरे गांव में रुक्का पाटेगा और 501 बराती जाओगे और देखिए सही, मेरी जाटनी आओगी ना, पूरी दुनिया न्यू लखाओगी। ओहो। ओहो, के? डूबे जागा कोई, तेरा ब्याह करेगा वो भी। अब तामे तो डूबे पड़े सो, इस तरह कारनामे करे औलाद, फिर भी दूसरे ने भाषण देने लग रहे हैं कि। देख, फालतू बात करने की तो जरूरत ना सै, ना मारूंगी जबाड़ी के ऊपर, तेरा मुंह फिर जाएगा। हाथ तो लगा के दिखा दे ताई। के कर देगा? ताई रोशनी बरगा, उन बरगा ना हूँ, तेरी बात में आ जाऊंगा। उनका तो चुगली कर कर उनका घर उजाड़ दिया। ये तो मेरा आगे चोखा मेरा बन्नो कोनी, नहीं तो तू कौन बसण देवा। उजड़नी है तो उजड़ेंगे। वो के गोबर खास है जो मेरी बात मान के घर उजाड़े? तू बात इसी करे है ना, तेरी बात नहीं माना अगला पंडा कौन छोटा है। ईब देख आध घंटा होता तो मेरे के लिए माथा मार दे। मैं के करूँ बता, तेरे धक्के मार दूं तो मैं बुरा, क्यों तेरी उम्र ज्यादा है, मेरी माँ का समान। अच्छा, समझदार भी सै, इज्जत भी करे सै तू, है? तो थारे ढाला आए गए घरा कोनी मैं। आए गए घरा का तो तू सै, और तेरा ताऊ सै। मेरे ताऊ ने किम्मे नहीं कह देगी, मेरे ते किम्मे कह दे, समझ गई ना? तेरा ताऊ की तो मुच्छा न पाड़ूंगी मैं, लगा जी भाई। हाथ तो लगा दिए, हाथ तो लगा दिए। कच्चे बादाम ना है ये, हाथ उखाड़ कर आ रहा हूँ। ओहो। ओहो के? कदे दोनों हाथ गैल ना लटका दूं। ओहो, देख लेंगे, वो तो टाइम बताओगा, पाला में आवांगे, कौन सा जीता, कौन सा हारेगा। हाँ, तेरे भर के ली दिए देखे सै मन्नै। मेरे भर के तो वास्ता ना पड़ा है, मैं तो शर्म के मारे चुप रह जावां। हाँ, नहीं थारा कोई घर सै, कदे नरक बना रखा था इतने कि मैं तो शर्मा ले, और वाली बहू सै उसने तू नहीं टिकण देंदी। वो म्हारा घर का मैटर सै, आगी समझ में? तमने पक पक करण की कोई जरूरत ना सै। अर तेरे ताऊ ने म्हारे घर ने रोला करवा दिया। किस किस का मुंह बंद करेगी? हैं? पूरा गाम कहण लाग रहा सै। वो मेरा घर आला सिखा की, अर उसने म्हारे घर ने जूत बजवा दिया। वो ओडे गठिया सा, उसने भी सिखा दिया है कोई। पढ़या लिख्या सब किमे सै, वो ज्ञान मन्ने तो वो नौ हाथ का लागे सै, तन्ने कंठा लागदा होगा। हाँ, तन्ने तो लागेगा, तेरा पति देव है ना, उस पति देव की इज्जत भी कर लिया कर किमे फिर। बतेरी करूँ सूं, वो म्हारे घर का मैटर सै, तमने दूसरे घर में झांकण की के जरूरत है? इब तो दूसरे घर आ रही सै, तेरे घर टिका है तू किसे टाइम, टिकेगी उस टाइम टिकली रखी बहुआ गेली, दूसरे घर जाके तो टिकली करे है। अरे तेरा मुंह माथा फूकण आई सूं, अक तेरे ताऊ ने कह दिए जबान बंद रखेगा। फूक दिया ना मेरा मुंह माथा। हाँ, फूक दिया। हाँ, तो जा तेरा रास्ता लाग। अर आगे तै शिकायत नहीं आणी चाहिए म्हारे घर की। जब जिक्रा भी म्हारे घर का चाल गया ना थारे घर में, तो देख लिए, फावड़िया गेली बधा दूंगी। कोई ना, तू तो थारे घर आ पूछ, थोड़ी देर में थारे घर आया हूँ सूं। और मैं करूंगा उड़ै रोला, चल तू पंचायत लेके आऊंगा। तू बड़ तो जाइए। वो मेरा काम सै। हाँ, पाणी ना रविंद्र ने इतनी जगह चाहिए, पूंचण खातर किते पूंचे हुए। ओहो, तो कीड़ी मकोड़ी ना सै, डोली में बड़ जागा। वो मेरा काम सै, तू चिंता ना कर, घणी डोली लांघी ओड़ी हमने तो। असली सै ना, असली। हाँ। तो तू बड़ के दिखा दिए। देख दी जा तो तू। तन्ने दिन में तारे नहीं दिखा दूं। बुलाओ सै थोबड़ा कहा के माथ है साथ। हाँ, तेरा थोबड़ा देख ले ना, भुंदड़ी मूली। शर्म भी कोनी आओ बुढ़ड़ी, बालक गेल रोला करके गई सै। कोनी खांदा आज मिर्च रोटी, इन्हें घर कान जाके आवांगे, देखां के कर गया। पूरे गाम में उड़ाऊंगा इसकी खबर, जो जो ये बात करेंगे ना, वो जो जो सिखाओगी, पूरे गाम में ना अखबार बन के घूमूंगा। के जाणे, रांड रविंद्र के लिए नारद भी कहते हैं मेरे ताई। लिकड़ भाई, खप्पर भरनी। माँ। बात सुन ले, और तेरा कोई काम नहीं सै, इस घर में नहीं रहण दूंगी मैं। माँ, मैं कित जाऊंगी फिर? कुआं में पड़ जा, झेरा में पड़ जा। माँ, नू ना करे मेरी गैल, मैं हाथ जोड़ू। लाग रही है तू। भाई, मन्ने या बहू चाहिए कोनी बस। इसी सत्यानाशन का के करूंगी? कौन सा गुण सै इसमें? कोई बात कोनी माँ, अगर या इस घर तै जागी ना, तो इसके गैल फिर मैं भी जाऊंगा। अच्छा, मन्ने जाम्या ना था। फिर जाम्या था तो माँ, या मेरे ब्याही आ रही है। अरे, तू तो तावळा लुगाई का गुलाम हो गया, हैं? या ब्याही आ रही सै, या प्यारी तन्ने, अर माँ कोनी जामण आली। आए माँ, तन्ने राहुल जाम राख्या है, या भी इसके माँ बापां ने जामी होगी, अक या बोई थी। तो मैं के नाटू सूं? फिर? जाम की लखण तो दे रखी मैं। क्यां का लखण कोनी? सारे दिन आगा आगा काम करदी हांडे है। बेटी, के कोनी करदी? मैं तो तेरे ही सुख खातर करूं सूं। मेरे सुख ने मने बतेरा सुख सै, मने क्यां ए चीज की कमी कोनी, ठीक है? अर तू नू बता, आज 6 महीन्यां में तू मन्ने तो छाती कै लाण आली होगी, अर इसकी तो 3 सालां में भी नहीं बण सकी। के बात, इसने के खोटे कर राखे तेरे? बेटी, तू किसी बात करण लाग रही सै? या ठीक कर रहा, गलत कोनी कहंदी। अगर या गरीब घर तै सै, तो देखण भी तू ही गई थी। ठीक है। या गरीब घर की दिखै माँ तने? अपनी छाती पर हाथ धर के देख, जे या ए कहाणी तेरी जामेड़ी गैल बण रही हो, तो तेरी कितनी आत्मा रोवे। इस घर ने बसण देगी, कोनी बसण देगी, फुट में टल्ला करेगी। ओ बुढ़ंगड़े, शर्म कर ले थोड़ी घणी। इसकै कोनी शर्म है, शर्म तो बेच के खा रखी सै इसने। इसने बस अमीरी गरीबी दिखे सै। आए माँ, जे तेरे नोटां आली बहू आ जे रे, अर तन्ने राखै ठोकरां पे, वा ठीक थी? जी तो ठीक था, तो उठती बैठती लट लग गए। या सारी चीजां में माँ, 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 माँ कर दी, इसका बहू का मुंह सुक्की जा बेचारी का, हर एक चीज में तेरा आगा आगा हांडी जा, पर तन्ने एक दिन भी इसकी कदर ना जाणी। तो बेटा, इज्जत हजम ना होया करे हर एक आदमी का, या तो बात डाकण सै। अच्छी इज्जत करे सै बहू, दोनों टाइम सारा काम कर, रोटी पाणी रे, सब किमे देवी की ढाल तने पूछे सै। बेटी, तेरे तै या उम्मीद ना थी। क्यों? और तो सारा कुणबा मेरे गैल लग रहा था। उम्मीद ना मन्ने के कर दिया माँ? पड़ोसियां तो ही मेरे गैल लाग रहे हैं। तो गलत कोनी कहंदा कोई भी। एक तरफ तो एकली तू खड़ी है और एक ओड़ ने सारा कुणबा खड़ा है, हर गली खड़ी है। तू नू बता, तू एकली सही है कि सारा देश गलत है? हैं? ढूंढ न बसण दे कि कोनी बसण दे। मैं के कहूँ सूं, मैं तो किते गलती करे, उड़े तो टोकणी ए पड़े सै। नू टोक्या करे। के गलती कर दी माँ इसने? हैं? सदा तने घेटी पकड़ के बात करी। तेरे स्यामी कद बोल गया? बेटा, इसका सिर्फ कसूर इतना ही है अक या किमे लेके कोनी आई। माँ, या इतना सब किमे तो लेकर आ रही है, मैं तो कुछ भी ना लेकर आ रही। इना ले, तू आज इसने घर तै काढे है, मन्ने तो तड़कै लात मार के काढेगी। ना, ना, तन्ने कोनी काढे यार, तन्ने इस तो सारी बात बता दी ना। मैं भी गरीब घर की सूं, मैं तो कुछ भी ना ल्या रही। अरे दहेज का के करेगी, संस्कार ल्या रही इतने बढ़िया, और के करेगी? वह कोनी दिखते इसने, अक इसमें के गुण सै? इसने तो बस अपनी चलाई सै सारी हाण। सारी उम्र काट दी लिकड़े तोड़ण में, कदे नूने और कदे नूने। अरे गाम में लिकड़ के देख, तेरी के इज्जत सै, सारे थू थू करे सै। बडेरी लुगाई है ना, दो माणसां में बैठे तो उसकी इज्जत होया करे। ए फलाणी देख, बुढ़ी इतनी आच्छी सै, कोई दो बात पूछण ने भी आ जे, पर तन्ने तन्ने सदा बिघन बोए। अरे इसने ऐसा काम कर दिया, कोई दाग पे भी कोन जा, या मरेगी जिस दिन। इसने तो किसे के बाहर आके चली जा सै ना, उठे देख के कुआड़ और बंद कर ले सै। आगी सत्यानाशण। चाचा, मेरी और बेइज्जती करा रहा है। बाबू, रुक जा। माँ, इसका ही दुख सै ना, इसने तो लेके ही बिगड़ जाऊं मैं। भाई। दिखा भी कोन तन्ने। राहुल, कित जागा? कित्ते जाऊं भाभी? क्यों? तेरा घर कोनी यो? मेरा घर कड़ै है? जाम्या कोनी इस घर में, हैं? इसने किमें कोनी मानती है? ना बेटा, हैं? थम कित्ते ना जाओ, मैं लिकड़ जांगी किते न किते। ओ, ये देख कितना सुथरा ड्रामा करया सै। मेरी सासू की न्यू कोनी कह, सुथरी ढाल रहा है, मैं किन्ने कोनी कहूँ। ना माँ, तू कित्ते मत जा। तो थारा मेरा किते लिकड़न में, मरण में खुशी मिले सै तुमने। माँ, तो एक बार उरे नै मुंह करे। समझाई थी। मन्ने नू बता, खुशी मिलण नै हमने के तेरे ती भुंडी कह दी? दो बात अच्छी कही तन्ने, वे हमारी भुंडी लागी, हैं? कदे तेरे तै ऊंची आवाज में बात ना करी, ये कमी है के? अरे तू इसने बेटी का दर्जा दे के देख, तेरी कितनी सेवा पाणी करे सै, तन्ने सिर पर बैठा के रखेगी या 24 घंटे। कदे है ना, जे इसने एक बार बेटी कहोगी ना, या तन्ने दिन में 10 बार माँ कहोगी। पर वा बात है ना, सासू तो कदे माँ कोनी बन सके और बहू कदे बेटी कोनी बन सके। हाँ बेटी, तू ठीक कर। खा लिया बना। राहुल, कित्ते नहीं जागा। कित्ते कोन जाणा तुमने। माँ आगे तै तेरी बेटी ने किम्मे ना कहूँ। बस बेटी, मेरे तो यादां नाल इसी पट्टी बंध रही थी, मन्ने किम्मे भी अच्छा ना लागे था। अर मेरी लाडो, आगे तै कोई शिकायत कोनी आण दूं, खूब सुथरे ढाल रखूंगी मेरी बेटी। अरे धन बहुआं के ल्याया तै कोनी होंदा, अपणी नोया कमाई का धन चाले सै घर नै। अर तेरे तो तीनू कमाण लाग रे। मैं तरस्या करती तेरे मुंह तै बेटी सुणन खातर, अर आज तन्ने मेरे तै बेटी कही है, आज मन्ने दुनिया की सारी खुशी मिल गई। हाँ बेटी, तू मेरी बेटी है सै, अर या भी मेरी बेटी सै, दोनों मौज तै रहो, खूब सुथरे ढाल रहो, किम्मे भी कोनी कहूँ बस। देख्या इसने संस्कार कह्या करे, इसके गेल्या तू इतनी बुरी करे, या आज भी तेरी ए मेर भरे सै। जब तू नू सुथरी ढाल रहेगी, तो दोनों बहू है ना, तेरे आगे आगे हांडेंगी। तेरे तै बिना पूछे तेरे बेटे है ना, सुई भी नून की नून कोनी धरे। ठीक है, जब नू कहा करे बूढ़े बडेरे है ना, मुट्ठी में बांध कर रखा करे परिवार नै, और जब तू बांध कर रखेगी, तो के मजाल है, आ कोई सा भी नून भी न चाल जेगा। घर की तो ढाल होया करे बड़े बूढ़े।